तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे लूप करके मशीन हे, जेन में थैला कैरी बैग ला पकड़े के हैंडल बनाथे। और यहाँ पे देख सकत हो, ये दीदी जो है काम करत हे, बहुत ही बढ़िया यहाँ पे। तो ये देख सकत हो आप मन, फटाफट देख सकत हो, थैला में बन के तैयार। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर ये जो थैला हैंडल है, रेडी हो गए लगा के। ये देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये देख सकत हो आप मन यहाँ पे। तो ये मशीन में ही यहाँ पे थैला बनाए जाथे, पूरा कैरी। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आए हूँ बहुत ही सुंदर और बहुत ही बढ़िया खास जगह में। वहाँ का का बनथे, का चीज़ बनथे, ओला दिखाने वाला हूँ संगवारी हो। तो आप मन बने रहू संगवारी हो। तो देख सकत हो, ये हरे मिनी माता रोड, जहाँ से अभी अंदर आए हुए हैं हमन घुघरी रोड में। तो संगवारी हो, यही पास वो फैक्ट्री हरे, जहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर झोला बनथे संगवारी हो। तो यहाँ आप मन ला लेके आए हन और ये देख सकत हो, आगे ये तरफ जाही घुघरी रोड, तो यहीं पे वो फैक्ट्री संगवारी हो। तो आप मन ला भी हमन दिखाने वाला हन, तो बने रहना आप मन हमर वीडियो के अंत तक। तो संगवारी हो, ये हरे सामने से अभी हमन आए हन, ये मिनी माता चौक से आगे घुघरी रोड हरे संगवारी हो। तो आप मन देख सकत हो और यही जगह म हमन आए हुए हन। ये देख सकत हो आप मन, संगम विहार ये तरफ कॉलोनी है और ये हरे घुघरी रोड, देख सकत हो घुघरी जाए बर। तो यही पास आप मन ला हमन दिखाने वाला हन संगवारी हो। तो ये देख सकत हो, यहाँ बनथे बहुत ही सुंदर सुंदर झोला, झोला फैक्ट्री हरे। यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया कैरी बैग, झोला, ये सब चीज़ बनाए जाथे। छोटे से यहाँ पे फैक्ट्री है संगवारी हो। तो देख सकत हो, यहाँ पे अभी आप मन ला लेके चलथन अंदर की तरफ और दिखाथन आप मन ला कैसे कैसे बनाथे और का का बनथे तेन ला संगवारी हो। तो बने रहना आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यही वो जगह है जहाँ पे एखर नाम हवय हंसू बैग करके, जहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया कैरी बैग वगैरह तैयार होथे, बहुत ही सुंदर सुंदर थैला झोला बनथे यहाँ पे। तो आप मन ला लेके आए हन और ये सामने में आप मन ला दिखत होही ये जो मशीन हरे, यहीं पे ये सब चीज़ बनाए जाथे। तो चलो फिर आप मन ला दिखाबो कैसे कैसे यहाँ पे बनथे। तो आप मन बने रहू, यहाँ देख सकत हो आप मन। तो यहाँ पे देख सकत हो आप मन, ये जो जितना भी यहाँ पे आप मन ला दिखत होही संगवारी हो, अनेक प्रकार के कैरी बैग हे और बढ़िया बढ़िया थैला बने हुए हैं। तो आप मन ला हमन पास से दिखाबो और कैसे बनाथे ओला भी दिखाबो संगवारी हो। तो आप मन यहाँ पे बने रहना। तो बहुत ही सुंदर सुंदर आप मन ला यहाँ पे थैला दिखाने वाला हूँ मैं यहाँ। और ये हरे अपन घुघरी रोड में संगवारी हो, मिनी माता चौक से थोड़ा आगे घुघरी रोड में यहाँ हंसू बैग करके कंपनी हवय, जहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर बैग बनथे। तो चलो फिर अभी आप मन ला हमन दिखाथन। त यहाँ देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे देखो बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे बैग वगैरह बने हुए हैं, ये देख सकत हो आप मन। और यहाँ पे जितना भी अपन कवर्धा में बड़े बड़े दुकान हरे साड़ी कपड़ा, तो वह यहीं से लेके जाथे संगवारी हो बैग मन ला ऑर्डर में। यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर बैग बनथे, तो आप मन देख सकत हो कितना सुंदर सुंदर यहाँ पे बैग बने हुए हैं, थैला। और यहाँ पे आप मन देख सकत हो बहुत ही सुंदर सुंदर कैरी बैग, ये देख सकत हो बहुत ही बढ़िया, ये देखो। तो यहाँ देख सकत हो संगवारी हो आप मन, बहुत ही बढ़िया माँ दुर्गा करके कपड़ा संसार वाले यहाँ पे बने हुए हैं, बहुत ही बढ़िया बढ़िया। ये देख सकत हो आप मन, बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे डिजाइनिंग थैला बैग बनात हवय। तो यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो, हर प्रकार के आप मन ला यहाँ पास थैला मिलही और हर साइज के थैला मिलही। जैसे कि आप मन देख सकत हो यहाँ पे बड़े साइज के थैला लगे हुए हैं और ये समझ सकत हो आप मन, ये कैटलॉग लगे हुए हैं यहाँ पास। तो ये हर प्रकार के थैला यहाँ बनाए जाथे। यहाँ पे देख सकत हो बहुत ही छोटे साइज में और बहुत ही सुंदर यहाँ पे थैला बने हुए केक वगैरह पैक करे बर। यहाँ पे देख सकत हो आप मन, ये देखो, तो ये हर प्रकार के साइज के यहाँ पे थैला बनथे। तो आप मन यहाँ से आके संपर्क करके थैला ले जा सकत हो संगवारी हो। तो देख सकत हो यहाँ, और यहाँ पे देखो सबसे फुल साइज के थैला यहाँ पे। तो ये सब थैला यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर यहाँ देख सकत हो बने हुए हैं यहाँ पे। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ये जो मशीन हरे, यहाँ से थैला में प्रिंटेड होके निकलथे। जो भी नाम, एड्रेस वगैरह, दुकान के नाम डालना रहिथे, तो यहीं से डलथे। तो आप मन देख सकथो, अभी भैया जो है यहाँ पे कलर डालत हे, ओखर बाद यहाँ से थैला में प्रिंट होके निकलही संगवारी हो। तो आप मन ला हमन दिखाबो। तो ये देख सकथो, बहुत ही प्यारा और बहुत ही बढ़िया यहाँ पे मशीन, ये देख सकथो आप मन। तो यहाँ आप मन देख सकथो संगवारी हो, जैसे कि ये कैरी बैग है और अभी बिल्कुल सिंपल और सादा है और थोड़ा देर में ही अंदर में जाए के बाद एमा प्रिंट हो जाही संगवारी हो। यहाँ देख सकथो आप मन, ये देखो। ये देख सकथो, तो साय साय यहाँ से अंदर जात हे, आप मन ला दिखत होही, तो आप मन ला मैं सामने से दिखात हूँ, जहाँ पे प्रिंट होके निकलत हे। ये देख सकथो आप मन, बहुत ही सुंदर यहाँ पे थैला में प्रिंटेड होके निकल चुके हे संगवारी हो। तो देख सकथो आप मन, ये हरे, ये देखो कैरी बैग, और बहुत ही सुंदर यहाँ पे प्रिंट हो चुके हे। यहाँ देख सकथो, ये देखो, तो ये जो कैरी बैग में प्रिंटेड होथे, वो यही मशीन में होथे। यहाँ पे देख सकथो आप मन, ये देखो, तो बहुत ही बढ़िया यहाँ पे कंटिन्यू काम चलत हे संगवारी हो। ये जो थैला दुकान है, कंपनी है, वहाँ पे ये देख सकथो आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकथो। त संगवारी हो, यही हर वो मशीन हरे, जहाँ पे बनथे बढ़िया बढ़िया थैला, कैरी बैग। यहाँ पे देख सकथो, ये मशीन के नाम हरे we cut. और ये देख सकथो संगवारी हो, ये सफेद सफेद जो थैला के कपड़ा लगे हुए हे, यहीं से कटिंग होके निकलथे संगवारी हो। आप मन देख सकथो, बहुत ही बढ़िया यहाँ पे काम चलथे। यहाँ पे देख सकथो आप मन, बहुत ही सुंदर यहाँ से वहाँ पूरा मशीन लगे हुए हे, लंबा ऊपर से नीचे तक आप मन देख सकथो। यहाँ पे ये देख सकथो, और यहीं से कट के संगवारी हो, आप मन ला जो पहली दिखाए रहों मशीन, वहाँ पास जाके प्रिंटेड वगैरह होथे। और यहाँ पे देख सकथो, यही मशीन हरे, जेन मा थैला कटिंग होथे और ये पूरा लगे हुए हे। आप मन यहाँ पे देख सकथो, ये जो भैया हरे चालू करके दिखात हे आप मन ला यहाँ पे, ये देख सकथो, बहुत ही बढ़िया चलत हवय मशीन जो है। तो ये मशीन में ही थैला बनथे संगवारी हो, ये देख सकथो, यहाँ से वहाँ पूरा, ये देखो। और यहाँ आप मन ला दिखही संगवारी हो, कैसे कटिंग होथे तेन ला आप मन ला दिखाथों मैं। ये देख सकथो, यहाँ पे हो चुके हे कटिंग। एखर से पहले आप मन ला जब दिखाया संगवारी हो, वो हरे प्रिंटेड वाले मशीन, जहाँ पे थैला में नाम वगैरह लिखाए जाथे। तो यहाँ देख सकथो, बहुत ही सुंदर यहाँ पे कटिंग हो चुके हे थैला के। ये देख सकथो आप मन यहाँ पे, तो ये मशीन में ही यहाँ पे थैला बनाए जाथे। पूरा कैरी बैग वगैरह है, बड़े बड़े सामान रखे बर भी यहाँ पे थैला बनथे। तो यही वो मशीन है, जहाँ पे देख सकथो ये बने हुए हैं, कटिंग होइस हे अभी। तो देख सकथो, बहुत ही बढ़िया यहाँ पे थैला के काम चलथे बने के संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ये हरे लूप करके मशीन है, जेन में थैला कैरी बैग ला पकड़े के हैंडल बनाथे। और यहाँ पे देख सकथो, ये दीदी जो है काम करत हे बहुत ही बढ़िया यहाँ पे। तो ये देख सकथो आप मन, फटाफट यहाँ पे काम चलत संगवारी हो। ये देखो, बहुत ही बढ़िया यहाँ पे देख सकथो कैसे कैसे काम करत हे। यहाँ देख सकथो आप मन, ये देखो। तो ये देख सकथो, थैला में बन के तैयार। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर ये जो थैला हैंडल है, रेडी हो गए लगा के तैयार। तो यहाँ पे बहुत ही सुंदर काम चलथे। तो देख सकथो आप मन, ये मन म प्रिंट नहीं हुए हे, पूरा बन बन के रेडी कट के तैयार हवय। बस यहाँ देख सकथो, बहुत ही सारा यहाँ पे थैला वगैरह कटिंग करके रखे हुए हे। और वहाँ आगे में देख सकथो आप मन, जहाँ पे प्रिंटेड मशीन लगे हुए हे, वहाँ से प्रिंट होके निकलथे संगवारी हो। तो प्रिंट होए के बाद ये सब ऐसे दिखथे। यहाँ देख सकथो, यहाँ पे पूरा प्रिंटेड यहाँ पे रखे हुए हे। और यहाँ आप मन देख सकथो, जेन कपड़ा से थैला बनथे, ओखर बड़े बड़े रोल यहाँ पे लगे हुए हे। यहाँ पे देख सकथो, लाल कलर, गुलाबी कलर के, पीला कलर के, काला कलर के, और ये सब वाइट कलर के बड़े बड़े, ये देख सकथो संगवारी हो, यहाँ पे लगे हुए रखाए हे स्टॉक में पूरा। और ये तरफ भी पूरा कटिंग वाले भी थैला रखाए हे, आप मन देख सकथो ये साइड, ये देखो। तो बहुत ही सुंदर यहाँ पे काम चलथे संगवारी हो, आप मन देख सकथो। और जेन ला भी थैला बनवाना है, अपन दुकान के लिए ऑर्डर देना है, तो आप मन घुघरी रोड में आके संपर्क कर सकथो संगवारी हो। मिनी माता से कुछ ही दूर में ये हवय संगवारी हो, तो आप मन यहाँ पे आके एक बार जरूर संपर्क कर लेना। तो संगवारी हो, देखे हो ना, यहाँ पास घुघरी रोड में मस्त थैला बनथे संगवारी हो, जहाँ पे आप मन ऑर्डर करके थैला बनवा सकथो, मंगवा सकथो संगवारी हो। ये रहिसे अपन मिनी माता चौक से आगे घुघरी रोड में। और बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे थैला बनथे संगवारी हो। तो आप मन ला दिखाएंव संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और जो भी हमर यूट्यूब चैनल में नया होहू तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।